और बउआ आदमी के लेल कहबै जुग जुग जिया सुललना भवन माँ के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललना भवन माँ के भाग जागल हो। और ललना लाल होई है, ललना लाल होई है, फुलवा के दीपक मनहवा में आस लागल हो। ललना लाल होई है, फुलवा के दीपक मनहवा में आस लागल हो। जुग जुग जिया सुललना भवनमा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललना भवनमा के भाग जागल हो। ललना लाल होई है, फुलवा के दीपक मनहवा में आस लागल हो। ललना लाल होई है, फुलवा के दीपक मनहवा में आस लागल हो। आजू के दिन सुहावन रतिया लुभावन हो। आजू के दिन सुहावन रतिया लुभावन हो। और जतेक भी मामी मौसी दीदी सब गोटे से आग्रह छन जे एक बेर मंच के समीप बैठीन और हमरा लगे जब किछुए देर 1-2 घंटा गीत संगीत चलते और मुरन उपनयन में अगर मामी मौसी दीदी सब नहीं रहे छथिन तो फिर गीत गावे में मोन नहीं लागे छै। तो जतेक भी घर के महिला लोग छथिन सब गोटे से आग्रह एक बेर मंच के समीप में और कहबै ललना दीदिया के होरिला जन्म ले होरिल बड़ा सुंदर। ललना दीदिया के होरिला जन्म ले होरिल बड़ा सुंदर। नकिया तो होवे जैसे बाबूजी के अखिया हमारी भी हो। और समीर भैया से आग्रह करबै एक बेर कर यहाँ भी क्या कि वो वहाँ होता आए दिन भर सब कलाकार रूपे न बन के अयलथि, लेकिन हम कलाकार रूपे ने हम अहाँ के बहिन आ घर के बेटी के रूपे ने लो। एक बेर अहाँ से आग्रह से कनी एबै और ई लाइन भैया के लेल नकिया तो होवे जैसे बाबूजी के अखिया हमारी के हो। नकिया तो होवे जैसे बाबूजी के अखिया हमारी के हो। ललना दुआरा पर बाजला बधैया